अभिषेकवा मरले बा तलवार से आ पावना है दुका होले एगो बांस के हथी होला उठाइले रहे उहे से मरले बड़ा तो कहते से कि हमके दिया बारे के ना छोड़े जा बताई कहलसन कि ये थी तारा के सहाबुद्दीन खानी छिटवा दे वीरेशवा कहल साहब 15 दिन पहले रक्षाबंधन के दिन आ 15 दिन के बाद एकदम ई कांड हो गई पापा हमारे अकेले बीच में पड़ गई बानी आ ई मार के काट के जुगिए मुँह दिले बड़ा सन हाँ है नटी कहे जैसे काट दिले बड़ा सन कि सरो पर लगल खून कपारों में लगा रहुए आ माने हेंगा रहुए लोग कहता कि हिंगा ना रहुए हिंगा कटले रहुए सन त ना रहुए अब मार के जुगिए थी कह दिल बस हमने के गाँव जा सदर अस्पताल में रही जाए एथी करे जा उ धमकी देता रसन कि केस उठा लो ना उठे बोलो तो तहाँ लोग के दिया बारे के ना छोड़े जा नीतीश के लगे आ लालू के लगे गैला हलो तो का कोइला हालो एगो कहनी जा तो का कर ले हलो चिटकी में मिस दे कोई कुछ ना बिगड़ी हमारे मुट्ठी खुलेला तो सब कुछ चलेला डीएम डीएसपी कि का कहल जाला बड़े बाबू उ चलेला मुट्ठी हमार खुलेला तो चलेला। जहाँ पर रात के एगो बेहद ही दर्दनाक घटना घटित भइल बाटे किशनदेव यादव जी के कैसे वहाँ के पटीदार के ही लोग तलवार से नट्टी पर हमला करके काट के मुआ दिल बा। ई विवाद बहुत पहले से चलत आ रहा बाटे और हम कह सकते नहीं कि यहाँ के पूर्व में 3 साल से यहाँ के पूर्व में बेटा के भी हत्या हो चुकल बाटे। चलिए विस्तार से जाने का प्रयास करता नहीं कि आखिर में मामला शुरू कैसे भइल और कल रात में कैसे पटीदारी के छोटा मोटा झगड़ा से शुरू भइल और ओकर बाद कैसे एगो बड़ा घटना में तब्दील हो गई और कैसे एगो जन किशनदेव यादव जी बानी वहाँ के तलवार से मार के हत्या कर दिल बाटे। अच्छा विस्तार से बताई कि घटना कब से शुरू भइल? 2021 से। अच्छा का भइल रहे? 2021 में मतलब जैसे कि झगड़ा उगड़ा ना भई रहे ऐसे ही में माने ना आदमी के माने जैसे कि भाई पटीदार में होला वैसे टेंशन रहल हटे जन्नी तब वो हमारे पति वहाँ वो थी हथुआ में माने दुकान चलावत रहनी है हथुआ में दुकान चलावत रहनी है तो जैसे कि दुकान ले ले रहनी अब माने पैसा दे दिले रहनी। का पति के नाम? भीम यादव। हाँ अच्छा तो वो दुकान ले ले रहनी तो वो पैसा वापस दे दिले रहनी आके दुकान वाला के ठीक बा जब ई जान गइलो न तो ई कहलो कि ई पैसा तू दे दे उनका दिह जन पैसा हम तारा के एकरा से अधिक पैसा देतानी जेमे बालो थी शंभू डीलर आ राजू आ वीरेश ई 3 जना कहले रहलो कि हम तारा के एकरा दुगुना पैसा दे आ दुकान ओकर के मन दी है ठीक बा ई कहनी कि हम आगे पैसा देले बानी तो दुकान हमरे नु भई रो कहम त हम और पैसा दे तो कहता हाँ तो कहतनी कि ना हम दुकान एक आदमी के दे देले बानी ठीक बा यही लफड़ा में मतलब बाता बाती भइल होई अब इ ने धमकी मुकी देले वालो इहो धमकी देले वाला सन ठीक बा तब मतलब जीव तीज के एक दिन पहले शाम 5 बजे 3 साल पहले 2021 में हाँ 2021 में 9वां महीना 8 तारीख के शाम 5 बजे के ई घटना है। हम वहाँ गई रहनी अपना लड़का के लेके छोट लड़का के वहाँ गन मन तीज रहे तो कहीं चली घरे तो कहता दुका तनी चले जाला अभी तनी और शाम हो जा हम कहीं शाम हो जाए तो जाए में घरे काम हम करे के बाद चली से कराए चल जा तले 5 ई लोग 3 जना मोटरसाइकिल पर एगो मोटरसाइकिल पर वीरेश आ राजू आ शंभू 3 जना रहेलो आ ओने के पार्टी 2 गो मोटरसाइकिल पर दू जना ई लोग 3 जना जब उतरल लो मोटरसाइकिल रोक के दंदना के तो हमनी के कौन जे काहे खाती आइल हमनी के बोला चली नहीं के तो काहे खाती आइल बलो जे दुकान पर गइलो माने दुकान में घुसते घुसते अभी बाहर ही तरे सामान निकाले लागलो आ दना सामान में का रहे? सामान पिस्तौल रहे हेते ते सब जना हाथ में ले ले का कहल जाला छोटी छोटी रहे बगली में ले ले रहे हे जब खोसले रहे लो हेगा कहलो तो हमनी के शौक हो गइल तो हमनी के केहू बचाए ना आइल हम तो चिल्लाए लगनी रोड पर रही। हाँ रोड पर ITI गेट के ITI मोड़ बानी वो जुगी हमने के दुकान में हाँ तो मारे लागलो सब जना मारल चिल्ला के गोड़ पकड़ के रोनी कुछ कहनी ना आवे थी कहलो हमरा लड़का के हेजा गिया थी बा हमरा लड़का के देखी हेजा कट गइल बा वही ये थी में छोटी सी हमारे बाबू रहे एकरा के छोड़ देनी हमारा के पकड़े हम छोड़ देनी और पति के मारत रहे ओकरा गोली से मारले रहेलो सब जना गोली से मारले वालो आँख के सामने मरले वालो हम चिल्लाते रह गनी मार के जैसे कहता लो केहू कुछ ना करी जले जा बानी जतले जले उलो रहेलो तले केहू ना गई हम वही बिटोर सिटोर के मतलब एगो देवर रहलन बुझी पड़ल बा जे बिटोर हाँ ओ जे पड़ल बा जब चल गइलन गोली चलाते रहेलो आ जब चारों ओर से लेले रहेलो 6-7 जना रहेलो तो केहू ना आई सब चल गइलो आ जाके कने केने भाग गइलो अब चलिए उहे थी हमनी के जाके हुए थी ओ जुगिया हथुआ में थियो भइल केसो से भइल उ चलत रहल ठीक बा
अब ई का कैले वालो कि पैसा दे देता लो आ दबा देता लो। आ मान ली कि छोटा मोटा सबके घर झगड़ा होला वही तरी जब 3-4 हाली ई 4 हाली हो गइल बा। 4 हाली हो गइल बा तो हमारे घरे केहू ना रहुए। अच्छा, जब 4 हाली झगड़ा होत रहल तो पुलिस प्रशासन के आवेदन दिया रहल? वो जब केस भइल बा त एक जुगे छोटा मोटा खातिर झगड़ा होत रहल नु तो हमनी के मतलब ई लोग जब और पति के मर्डर वाला भई रहे तो जी केस दे बा, हाँ। अरेस्टिंग भई रहे। हाँ ना अरेस्टिंग इनको लोग के नहीं खेबल ना नोटिस आइल अभी तक ले। अच्छा, अभी तक ले नहीं खेल वही के घमंड पर ई लोग काल के बेझाड़ एफआईआर ऑलरेडी पहले वो लोग के नाम से हो चुकल हो चुकल बा। बाकी ए जुगिया मतलब प्रशासन नहीं खे आई आ कहे मतलब कहता लोग का करली ओ जो के डीएम बाड़न की दुका बड़े बाबू तो इनको लोग के चाय वो पियालन पटीदार के लोग से कहते हम सुनले बानी। ठीक बा तो छोटा मोटा झगड़ा खातिर मानी तो राउर दुआर बा हमार दुआर बा कबो कुछ खातिर भइल कबो कुछ खातिर रहे तो ए खातिर आदमी एफआईआर ना नु करे जाई काल केहू ना रहुए हमनी के घरे हमारे देवर उनको घर काम होत रहुए। ठीक बा काहे खातिर आए थी भवे तो हमारा देवर के का कले वाला दुनु जना मिल के लालू आ राजू दुनु जना मरुए लो आ मार के गंजी उंजी फाड़ दे हुए लो गंजी उंजी फाड़ के हम घर पे रही हमार मम्मी को मरले वालो लाच्छा मरले वालो तो हमार मम्मी गिर गई। फिर उठ के माने हमू हम तो माने उनकर बहन बहन खींच के लेकर चल गेल बा कहता रहन कि हम चिटकी में मिस देम चिटकी में मिस देम मोदी के लगे आ नीतीश के लगे आ लालू के लगे गइला हलो तो का कइला हलो एगो कोइनी जे तो का कर ले हलो चिटकी में मिस देम तो कोई कुछ ना बिगड़ी हमारे मुट्ठी खुलेला तो सब कुछ चलेला। डीएम डीएसपी कि का कहल जाला बड़े बाबू उ लोग चलेला लो मुट्ठी हमार खुलेला तो चलेला ए पर ये झगड़ा सुन तो हमनी कहीं जे कि बार के होल बा चले के बारी के कहिया जा रात में। हाँ, 4 बजे कल शाम 4 बजे 2-2:30 बजे झगड़ा भउए 3-4 बजे हमनी के गाँव जा कहीं जा कि लेके 3-4 हाली हो गई लेकिन कह ले ले बड़ा सन हमनी के चले के मान ली कि हमनी के आगे पीछे केहू नहीं खे गाँव जाओ जुगिया वो जो नोटिस दिए हुए इहो गए इको लेके बोला होला कि सीटी गिटी बैठा ले रहो सन कि मारे के बा हमनी के कुछ नहीं खींचा जाना घरे पापा रहूँ या दूगो लड़का के छोड़ के हमनी के गाँव जा छोड़ के गाँव जा तो जुगिया हमनी के चल गई जा एगो बाबू के अपना लेके चल गई आ मम्मी हम हमारे देवर एगो हमार लड़का ओ जगह चल गई जा एने से बैठा बतिया उतिया के सीटी उटी करके फोन करके बोला ले बड़ा सन। ठीक बा शाम के हमनी के माने हमनी के ओजा रही जा नोटिस दे जा कहीं जा कि अब चले के घर तने से खबर जाता कि तारा बाबा के या तारा बाबा के हाथ तुर दिल बड़ा सन मार के आ पापा के कपार फाड़ दिल बड़ा सन केहू ई ना कहत रहो कि माने काट दिल बड़ा सन चाहे मुँह दिल बड़ा सन केहू ई थाना में रहे। हाँ हमनी के थाना में रही जा तो कहाँ मरल गिरल? ओ पुरानका दुआर पर अच्छा, पुरानका दुआर पर मार के गिरा दिल बड़ा सन ओ जुगिए मतलब खत्म हो गल बनी आज सब लोग छुपावता कि माने बानी बानी दुआरे पर। हाँ ले गो लो जुगिया अस्पताल में ले गो हुए लो हमनी से छुपा करते ले गो लो जुगे हेथी उथी भौए लोग कहता लो कि बाबा हमनी के का जनता जी की बात ना लेकिन उ ना रहूँ हमनी से छुपावत रहूँ तो हमनी के गाँव जा आयल बनी शाम के बाबा दुकान पर से। ठीक बा विदेशवा विदेश अथी राहुल मोहित अभिषेक आप राजू और थी लालू नाम हो कर कुछ अरुण नाम हो उ आ पवन आ दूगो मेहरारी रही सन शुभावती आ ललिता उ हमार सास लागेली सन उ दोनों मिल के मरले बाड़ी सन हमारे अजिया ससुर के नु ते जाके हाथ टूट गए तो ई देखी तो मान ली केहू अपना बाप के मारत देखी तो जइबे करी तो उ गई तो ओकरा के लेले रहुए सन डंटा ले कौन हॉकी ले रहुए कौन तलवार ले रहुए प्रशासन के पता ना प्रशासन के पता हमनी के तो गल बन जाऊ जुगिया प्रशासन के लगे हमनी के गइल बनी जा हमनी के दूसरा मैटर में जा झगड़ा उगड़ा कुछ ना रहुए ओकनी से झगड़ा उगड़ा कुछ ना रहुए। ठीक बा आ माने ले रहुए सन पापा रजुआ दिया बारे में केहू घर पे ना बची घर पे ना रही आ 2 आदमी के खलास कर देले बड़ा सन घर में केहू नहीं हम 3 गो लड़का लेके कहाँ भाई घर बाबू 2 गो है बड़ा सन कहाँ बाबू 2 गो ही बड़ा सन बताई हम कहाँ जाए मर्दाना के मर्दाना एगो हमार देवर बड़ा केहू नहीं खे अच्छा करे वाला केहू नहीं खे ना कमाए धमाए वाला केहू नहीं खे जे रहल 1 महीना से 2 महीना से कहीं कमात रहनी है 10-20 रुपये लिया तो नहीं लड़कन के खियात रहनी है वो अब केहू नहीं खे। देखिए जब मरल बन तो प्रशासन कितने देर के बाद आइल? प्रशासन नहीं खे आइल प्रशासन राति खाना आइले नहीं खे वो जो अथी का सदर अस्पताल में जब चल गई पोस्टमार्टम खातिर जाए तो हम कहीं कि लाश मत ले आए हमनी के अथी करम चाहिए जले डीएम नहीं है तले हमनी के लाश ना ले तो कहता लो कि डीएम आई रहलन और का बोलेला
बड़ा बाबू सर आई रहल सब बात तो भैल हम कहीं बात तो भैल तो मत ले आइल हमनी के आबि जाए ओ बेरिया के ना छोड़ दे नहीं जाए हमनी के सब बहुत अथी गलती कैल केहू ना बताल हमनी के साथ ना दे अब हमनी ए बेरी ना माने हमनी के घर के लोग ना जाए दे हुए माना कर दे हुए लोग आ तनी देर के बाद लेके चलिए हुए लोग कहता लोग सब चीज़ हो गई बा घर पर अभी केहू ना रात भर में ए बेरा 10 बजे ला ना आए रहल से प्रशासन हमनी के ना जाए दे तनी कोनी जेसीबी से तुरा आग लगा के जा रहे जा हमनी कोनी जौन बुझाई तन करम जा ओ कोनी के ना रह देम जा तो हमनी गांव के लोग समझा देल हटे कहता रह दे चुप रह नत करो सब हो गइल बा तो बाद में हुसैनगंज के बड़े बाबू बोले नहीं कि के बोलेला द्वार पर 3 आदमी आई रहनी जरा लगे रहती गई रही जानू उ आई रहनी है तो कहता नहीं कि का भले है गाँव भैल आ पूछ के कुछ लिखनी उखनी है ना आ चल गई कहता नहीं कि एक अथी एप्लीकेशन दे दी हलो हमनी के अथी कह देम जा एप्लीकेशन थाना में देल बा भी देवर हमार गइल बड़न हाँ तो ये बताइए अगर हमनी के साथ ना दी तो हम कहाँ जाए दूगो चिराग समाप्त कर हाँ 2 चिराग समाप्त कर दिल बस लास्ट को देवर बचल हाँ एगो देवर बाड़न वो माने तनी वहाँ के हाइट कम बात तो दाब देता रसन सब बताइए कहाँ जाए जे कांड कइले बा पैसा प्रवृत्ति के पैसा प्रीति कइले बा ओही बेरा मार के ओही बेरा ताला लगा के भाग गइल बड़सन घर छोड़ के भाग गइल बड़सन प्रशासन खोजबीन में भी कुछ नहीं ना अभी तक कौनो काने एगो तनी ये टाइप के एगो बावे राहुल नाम के ह उहे काज ने पकड़ाई बा बस आ जौन बढ़िका बाड़सन तन भाग गइल मरले के बा तलवार से अभिषेकवा पवना मोहिता 3-4 राहुलो बात तनी राहुल तनी ये दिमाग के रोज सिखाएम नु तबे उमरी हन आ ना सिखाएम नु त नाम बोली हन राहुल नाम के तनी सोजिया टाइप के बा आ बाकी ई अभी आ मोहिता आ ओकर बाप अथी वीरेशवा सब आ रजुआ और अरुणवा इहो रहुअसन सब रहुअसन इहो रहुअसन मेहरारू मरले बड़ी सन मेहरारू जूता चप्पल से मरले बड़ी सन वो मरले बड़ी सन लेकिन एकनी के मुआए के एकनी के इरादा रहुए खत्म करे के इरादा रहुए ऐसे काट दिले बस या तो मारे के रही खींच रही हाथ गोड़ पर मार के तुर देले रही तो सन मुआ ना देता सन झगड़ा वगड़ा कुछ नहीं के भाई झगड़ा कुछ नहीं के भाई इहो ना होला कि तू गरियाव तरी चाहे हम गरियाव तरी ऐसन बात है। अब तो एनी टाइम डर बनल रहतो है। हाँ कब का हो जाए हमने के केहू नहीं खे बताइए हम 2-3 लड़का लेके कहाँ जाए कहाँ से केकर कमाई खाने डीएम साहब से डीआईजी साहब से काम मांग करे के चाहते हम तो कहनी है कि डीएम साहब जान के बदला जान चाहिए जान के बदला जान चाहिए तो वो कहता नहीं कि अथी है ये तो ना हो सकेला लेकिन सजा हो सके तो सजा होके के चाहिए तो उनके घरे कब जिंदगी में नता असन हाँ काहे कि देखी 2021 में कैले बाड़ा सन मन ओकनी के चस्कल बा फिर दोबारा मान ली कि मन ना चस्कर तो वही बेरा कार्रवाई हो गई रही आज इन दिन ना देखे के पड़ी कमा के खियावेला हमरा एगो केहू रहल हनु एगो आस रहल हनु हाँ एक आदमी लंगड़ो बन चाहे कैसन को बूढ़ो बनन तो एगो बाड़न लिया के देवे वाला लइकन के बताई हमनी के 3 आदमी 4 आदमी के खर्चा के चलाई कहाँ से खाएम जा बताई क्योंकि दुआरी पर आजकल के जमाना में जान मांगे तो केहू दी केहू ना दी केहू कितना दिन दी 1 दिन दी 2 दिन दी ओकरा बाद से कहाँ से दी आजकल के महंगाई में केहू दी कहाँ लेके जाम हुसैन बूढ़िया औरत के लेके मान ली देवर बाड़न तो कमा के खा ली है क्वेश्चन कहाँ जाइए सर पढ़िए चल लिखिए से ना आगे पीछे केहू नहीं खे नीतीश कुमार जी देखते वीडियो तो काम मांग करे के चाहते हम तो ये चाहता नहीं कि हमारा बाल बच्चा के देखिए हमारा सास के जौन भी बुझा सुरक्षा करी आ ओकनी के ऐसा करी जान अगर नहीं ले सकत तो ओकनी के कबो जिंदगी में घरे वापस मत आई ओकनी को जिंदगी ओनिए कट जाए के चाहिए बस हम ये हाथ जोड़ के कहता ना तो फिर असन तो फिर उहे करी हसन ये लेके 2 बार हो गई बताई अब का करी हम यही कहता यही मांग करता इनका हमारी बेटी है इनका मम्मी है तो कहते से कि हमके दिया बारे के ना छोड़े जा बताई ना जो ओहु बेरी कहलसन कि ये थी तारा के सहाबुद्दीन खानी छिटवा दे वीरेशवा कहल साहब 15 दिन पहले रक्षाबंधन के दिन आ 15 दिन के बाद एकदम ई कांड हो गई बताई जौन कहता सन तो करवा देता सन अगर कार्रवाई हो आज तो हमारे ऊपर हमारे घर समाप्त कर दिए सन काल के गौरी के घर समाप्त कर दिए सन करिए सन कि ना करिए सन ऐसा करबे करिए सन आ दुनिया में ऐसा के चलते बा
अगर ई कार्रवाई होइत नु तो दुनिया में इतना हाहाकार ना मचित एक चल के चलते। तेजस्वी यादव के सरकार बा, नीतीश कुमार के सरकार, तेजस्वी यादव से का कहे के चाहते? देखिए हम तो नहीं जाना तो उतना पहले लिखले नहीं खी, ठीक बा, हम नहीं जानत कि केकर का चलते केकर नहीं चलत। जे भी होखे, नीतीश होखी या चाहे तेजस्वी होखी आ चाहे मोदी होखी, हम तो ये कहेम कि हम देखी जे भी बेसहारा होखे ओके सहारा दी, जे हमारा खानी होखे ओकरा के सहारा दी, आ जे कोइले होखे ओकरा के कबो जिंदगी में मतलब ओकरा इतना सजा दी कि मौत के सजा वही जाए। पति के नाम भीम यादव, भीम यादव, और अभी जे ससुर के नाम ससुर के नाम किशुनदेव यादव। जिनका हत्या भइल। हत्या भइल बा, रात के भइल बा, एकदम दरिये पे साफ कर दिल बड़ा सन।